पुरानिया दादा लोग चाचा लोग कहत रहे परवीन बबुआ कि 3 गज के झूला कत रहे कोनो अंग न खोला रहे हाय रे आज के जवाना होय देखी देख ली इन्ने लोकता आए हाय हमरा घर के माई बहन बेटी लोग गीतिया के गावत रहनी बड़ी सुंदर भाव में गावत रहनी हो तने फूल ले ले रोनिया हां ले ले फूल ले ले फूल फूल गावा गावा ए दादी ला संजय के बोल दादी बाबू संजय ये तो आओ मेरा माथा पगले रखा ना हम गाल अभी साउंडवा रखिए सीटिया रखिए सर हेलो अपना चनिया के देख के मारा सीटी तो मशीनवा पर से गोड़वा हटावा ना हो हेलो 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 छोड़ दीजिए वहां से हाथ हटा लीजिए मतलब 2-4 गो कोड न चिन्हाई थो 5 गो बाल बच्चा कैसे चिन्ह तू चिन्हे चल जाइए का गावत रही बबुआ जी तब ढेरे कलाकार गई है कि निमिया के डाढ़ मैया झूले ली झूलनवा के झूमी झूमी ना ढेरे कलाकार गई है कि सातों रे बहिनिया के भैरो एक भईवा हो से हुरे भईवा ना कोनेले जोगी या फकीरबा हो से हुरे भईवा ना लेकिन का हो बबुआ जी का गावत रहनी हो कि आइले सोनैना के लेके जाए दी बबुआ जी आज के डेट में मुकेश भैया भोजपुरी गीत में और राजनीति में इतना गिरावट हो गई बा जेकरा कहे के जरूरत नहीं जितना मोबाइल के रेट में गिरावट हो गई जल्दी सुन ले मानी रहे तो बबुआ जी इतना गिरावट हो गई बा कितना भोजपुरी गीत में कौन कोखनी मार्केट में हिट होए खातिर के कोखनी अश्लील गाना गा दे एकरा कोनो गारंटी नहीं खे राजनीति में देखल जाओ बाबूजी कौन के करदन में कोखनी डुमुकिया मार दी है एकरो कोनो गारंटी नहीं का हो गेल बा मुकेश भैया मुखिया जी गांव में आई है बैठ ना लगे थे के दामन ले तब काम माहौल है नहीं ठीक ठाक है गांव के मेन आदमी महंत रहेंगे कि क्या इरुआ का कही आप चिंता मत कीजिए 10 को खांसी मारिए 50,000 रुपया दीजिए वार्ड नंबर 3, 4, 5 में वादा करता हूँ कि टोटल आपका वोट जाएगा मुखिया जी अकबका के 1 लाख रुपया दिल था 1 लाख रुपया देकर 10 को खांसियों मार लेते हैं जब वोट काउंटिंग हुई है तब पता चले कि पूरा पलौटे पार्टी देखो मार्केट में हिट कर रहे बबुआ जी कौन न रहे वही आज बनवासी चन पर एगो हिट कोइले हो घरे के देख करके माथा सनक गइल हो विकास बबुआ कहे के भाव कौन के उतर है सुन भैया खांसी खाहूं वाला सोचता कि साला मथी है कि आए हाय हाय का हो बाबा जी कि अरे देख ले लियो जाही हला करे
यही चीजवा के मुकेश भैया देख के कहनी के लो बाबू तनी कार्यक्रम ऐसा हुमच देवे के हम कह तू हुमच तनी अगला 8 सही है तब न हां हमर आड़ ना सही है कहे रे 8 कहे के भाव आड़ 3/2 पूर्णांक पे बोले जाला कहे के भाव आड़ बियाड़ कुवाड़ उलय बताया गया है बाबू जैसे बे तैसे मुआ दबू कहे के भाव कि यार देख ले लियो जाही हाला कर अगेरनिया ये न चुवई थोपनिया कौची से ई कोई गलत चीज ना रहे बाबूया जी ना एगो अमरूद के पेड़ रहे हां अब एगो अमरूतिया तोड़ करके हां लेकिन बेचारी भागल जात रहे रेड से ना रे पीढ़ी से एगो लड़का देख के कहले कि रह लखन चा देखनी हाला कर देबो लड़किया कहले कि बाबू हाला मत कर ना एगो अमरूतिया तोड़बे कैले ही एगो तूहू ले ले दूगो अमरूतिया तूहू ले का हो बाबूया जी कि यार देख ले लियो जाही हाला कर लड़किया कहले बाबूया जी कि छोड़ा चुप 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 तू गिर जातो पसेना हेलो हाथ उठावल जाए आदमी पन के मुर्दा पर हाथ उठाव गीत के भाई लगल है सुनी भैया चल चले के हनुजी टाइगर वही माई से कहे लागल वही कि कवन मैया किया रे गावा तयावनी किया रे कवन मैया बजाव तो एकदम महीनी मारी है झपा झपो से मुठिया ले लहंगवा धीरज भैया के प्रणाम करता नहीं कहे के भाषण सुन भैया वाह वाह कि कवन मैया जल्दी रखा ब्यास न तो गिर जतवा पैसवा हेलो ऑपरेटर साहब बेंजू की लेवल उठाइए हेलो